नमस्कार प्रणाम। हमारे यूट्यूब चैनल सागर फिल्म में रउआ लोग के स्वागत बा। आज हम रउआ लोग के एगो बेहतरीन लुक पर बनल सावन मास में बोल बम के वीडियो रउआ लोग के दिखावत तनी, जौन की बेहतर लोकेशन पर शूट भइल बा और बेहतर से बेहतर कलाकार ये वीडियो में काम कइले बाड़न। और ये वीडियो के डायरेक्टर बानी राजेश गुप्ता जी और ये वीडियो के सिंगर नागेंद्र उजाला जी के नया लुक में एगो बेहतरीन आवे वाला वीडियो जौन की जल्द से जल्द मार्केट में रिलीज होके वाला बा। वीडियो शूट होके तैयार बा। रउआ लोग को बता दें कि एगो बेहतर लोकेशन पर बनल वीडियो बा। जौना वीडियो के कलाकार नागेंद्र उजाला जी बानी, जौना गाना के राइटर अर्जुन शर्मा जी बानी, वीडियो डायरेक्टर राजेश गुप्ता जी बानी। वीडियो में सहयोगी कलाकार गिरजेश बाबू, अमित तिवारी, पंकज शर्मा, बुलेट बिजोड़, रंजीत सिंह, उजाला ग्रुप सब मिल के ये वीडियो के चार चांद लगाव में बहुत मेहनत कइले बा। और ये मेहनत के सफल बनावे खातिर रउआ सब ये वीडियो के ज़रूर से ज़रूर जहिया वीडियो रिलीज होता तहिया एक बार ज़रूर देखें। वीडियो बहुत मतलब इस साल के 2020 के सबसे बेहतर वीडियो में ये एगो बा। जना वीडियो के रउआ बहुत पसंद करें लोग, बहुत लाइक करें लोग। और वीडियो के लाइक कमेंट शेयर ज़रूर करें लोग। और साथ ही साथ अगर रउआ लोग चाहते हैं लोग कि ऐसा वीडियो हमेशा रउआ लोग को देखे के मिले तो हमारे यूट्यूब चैनल सागर फिल्म्स के ज़रूर सब्सक्राइब करें लोग और बेल के घंटी के ज़रूर दबाएं, लाइक करें, कमेंट करें और शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद।